काटा मार खेलेगा ठीक है चलो ना मेरे साथ रेडी हाँ काम अल्लाह से जला बच्चे आता हाँ का डाउन है हाँ हाँ ओए अरे साला मारिस ना बा ए बाप रे किले बना साफ साफ बे साफ साफ लो लो पाय जरा बड़ी देखिले बे मार के नहीं दिए मैं एक डाल के लाई मार के नहीं हम के पूरे बड़ा बड़ा मजा से एक बार पाय लो ये या भालो गिरी बाल कर हम नहीं जाने किसर पता नहीं बे कुछ नहीं बना रेडी हो ना बे हम रेडी हो जी रेडी हम नहीं है मार के रेडी आके भागे ना हां बे दाड़ा बे हम खेलबो पाए लेके हम पानी दे सत्ती घंटा हम नाम तो भालो ओ तो हम के काय करबे नहीं खेलिस ना मुंह पूछ लाग जाम आवाज करे रे निशान डाला रेडी यार बढ़िया वो किजो ना हमरा लाई रेडी काट डाला किजो ना किजो হবে না উল্টা তারা ভয় লাগছে আমাকে কিছু হবে না উল্টা তারা কেমন লাগছে আমাকে তো ভালো লাগবে দেখ কিছু আরামে থাকে এমনি করি তুই না করা শালা উঠতে দে উঠতে দে কেন একবার हां बुझा तू एक से कैमरा पर है बिला दूर जान के ना आगे बुझा बे तूने बात तो पे तूने मारे कोना আইলে তো আর খাল ছিল বে এখন পানি কম লাগি যাবে দি আগে খাল ছিল বেশি এখন কম ছিল না ভাই লাগে কত সাল দুবে থাকতে কে আমি সাল দুবে থাকতে নামে পারো না চলবে উনি আমি জি আগে সবাই আর বাজে রে আমি খালি না বললাম না তখন হোক না পালে তো দে মরিয়েছি আমি না বলতে তা ভাবু আমার মোট আছে বে সাঁতার কাটতে শিখছি দেখে আর ধর